असलम साहब असां सां वेठा सर माशा पहिरियां पी पीटीवीअ खां स्टाट कयो पीटीवीअ तॾहिं हिकिड़ो चैनल हूंदो हुओ ऐं उन वक़्तु पंहिंजो पाण मंझाइणु टीवीअ फील्ड में अचणु कदमु रखणु पार्टिसिपेट करणु ॾाढो ॾुखियो दो। उन दौर खे ऐं अॼु दौर खे कीअं कंपेयर कंदो प्लीज़ उहो ॾाढो रंगीन दौरु हुओ ॾाढो दिलि सुठा एक्टर्स हूंदा हुआ सुठा प्रोड्यूसर्स हूंदा ऐं पढ़ियल लिखियल प्रोड्यूसर्स हूंदा उन्हनि जी बाक़ाइदा ट्रेनिंग थींदी अॼुकल्ह त डायरेक्टरनि जी का ट्रेनिंग कोन्ह थी थिए उन ज़माने में ट्रेनिंग थींदी ऐं उन्हनि खे जर्मनी मोकिलियो वेंदो यू के मोकिलियो वेंदो उनखां अलावा वरी उन्हनि खे पी टी वी एकेडमी जेका उन्हनि जी, जी इस्लामाबाद में आहे उन्हनि ओॾे मोकिलींदा हुआ त ट्रैंड थी अचनि ऐं पुज़ार जॾहिं एतिरो पढ़ी ईंदा हुआ त पोइ उन्हनि जे लाइ को बि कॉन्टेंट जेको आहे सो उहो

ऐं उहो मूंखे थोरो भाइण लॻो जो मूंखे चवंदो त यार तुंहिंजी रेज़म्बलेंस मूंखे कंहिं इंडियन एक्टर सां लॻे थी वा। त मां वरी ॾाढो पाण खे अजीब फील कंदो <laughs> जो थी सघे थो उन रेज़म्बलंस जे करे अ मूं ते का कर्म जी नज़र साईं पइजी वञे पोइ मूंखे ॿ ड्रामा ॾिनई ईअं माइनर कैरेक्टर में पोइ हुन खे सम्झ में अची वियो त हिन माण्हू में स्पार्क आहे पोइ इतफ़ाक़ ईअं थियो जो उन ज़माने में जंगल सीरियल शुरू थी वियो त जेतिरा बि सिंधी आर्टिस्ट हुआ उहे वरी उन उर्दू सीरियल में हलिया विया त हाणे हेॾे को बचियो ई कोन सवाइ मोहम्मद यूसुफ़ मरहम जे समय जे हिसाब सां बी सी ऐं डी कैटेगरी जा जेके हुआ उन्हनि खे चांस ॾिनो उन्हनि में हिकिड़ो मां बि हुयुसि ऐं पोइ उतां टेक